हरे कृष्ण जय जगन्नाथ। तो आपण मैंने समस्ते जानी आसी जाउछि वर्तमान पवित्र रूपिणी एकादशी बा पुत्रदा एकादशी बोली आम जहाँ को जानू श्रवण करूँ। ये बहुत पुण्यमयी एकादशी। आज आम ये एकादशी महिमा एवं ये एकादशी विधान विषय आम श्रवण करवा। भगवान कृष्ण युधिष्ठिर महाराज को ये एकादशी विषय सुंदर कथा कहते। श्रावण मासर शुक्ल पक्ष एकादशी, प्रत्येक मासरे दुईटी एकादशी आसती। वैष्णव मत 24 एकादशी पालन करा जाए वर्ष को। तो ये भाव में ये जो एकादशी आम पालन करने जाऊे आगामी एकादशी, ये श्रावण मासर शुक्ल पक्ष एकादशी जार ना हूँ पवित्र रूपिणी एकादशी बा पुत्रदा एकादशी। जन समाज रे विदित अच्छी ये एकादशी व्रत को जो मैंने पालन करती से माने पुत्र लाभ करती, पुत्र संतान। यह भी सत्य एवं केवल पुत्र संतान नुहे, ये एकादशी व्रत पालन करने द्वारा प्रत्येक मनुष्य को विभिन्न प्रकार पुण्य कर्म मिले बा लाभ मिले। जमिति जार पुत्र नहीं सेना ताको पुत्र मिले, किंतु जो मानकर पुत्र अच्छी से माने कौन एकादशी व्रत पालन करेनि? केवल पुत्र कामना करी कौन एकादशी व्रत पालन करा जाए ना। भगवान विष्णुଙ୍କର आराधना करने द्वारा समस्त प्रकार पुण्य फल, समस्त प्रकार जो आवश्यक जीव को प्राप्त होता है। तेणु ये व्रत बड़ सुंदर भाव में वर्णना कराई। भगवान कृष्ण कहते द्वापर युग प्रारंभ रे महिष्पतिपुर रे जड़े राजा थिले, तांका नाम होची महिजित। महिजित नामक जड़े राजा रहुथिले। राजा बहुत पुण्यवंत थिले। तांकर गुण विषय वर्णना करा जायछि। केभली भाव में से सत्यनिष्ठ थिले, न्यायपरायण थिले एवं तांकर समस्त प्रजा मान को पुत्रवत पालन करुथिले। जो जने धर्मवंत राजार जो जो गुण थिला, चरित्र थिला, ताहा से परुथिले। किंतु तथापि गोटिए अभाव थिला तांकर जीवन में, तांकर कोनोसी संतान नथिले। तेणु राज कार्य को संभाळिबा पई परवर्त समय रे राज सिंहासन रे उपविष्ट होगा पई राजा गोटे पुत्र कामना करुथिले। सेथिपई से मनर बहुत चिंतित थिले एवं बयस बढ़ी बढ़ी जाउथाय। दिने राजा महिजित राजा से तांकर प्रजा, ब्राह्मण, मंत्रिमंडल समस्त को एकाठी करी तांका आगे निजर दुख को प्रकाश कले। कहले, देख मंत्रिमंडल एवं प्रजा एवं ब्राह्मणगण, मु मो जीवन काल भितर कौन प्रकार असत कर्म करना, राज उचित कर्म धर्म कार्य करी करी मोर दिन अतिबाहित होइछि। किंतु तथापि को जन्मर कौन पाप पाई मो कोल संतान सृष्टि होनी से कथा मु जानी। तेणु दयाकोरी आपण माने कृपा करंतु। आपण माने मो राज्यवासी ब्राह्मण, पंडित, मंत्रीवर्ग एवं राज्यर प्रजा सकल आपण मानकर मंगल पाई एवं मोर उद्धार पाई आपण माने भगवान को प्रार्थना करंतु, जा फल मत गोटे पुत्र संतान प्राप्त हो पार। ये कथा को श्रवण कला परे राज्यर अधिवासी माने, जो पुरुखा अधिवासी माने थिले, जो माने वयोवृद्ध, ज्ञान वृद्ध एवं ब्राह्मण, पंडित माने, मंत्रिमंडल समस्ते अगना आगनी जंगल भितर को प्रवेश कले। एवं जंगल भितर को से प्रवेश कला परे अनेक गुड़िया स्थान परिभ्रमण करने पर से दैवात गोटे ऋषिंकर आश्रम रे जाके पहुंचले। आउ से ऋषिंकर आश्रमटी थिला लोमस ऋषिंकर आश्रम। लोमस ऋषि बहुत प्रसिद्ध ऋषि। अन्य ऋषि मानक ठारू तांकर स्वभाव, तांकर चरित्र एवं तांकर जो तपशक्ति बहुत श्रेष्ठ। तांकर नाम जेमिति तांकर कार्य भी सेमिति। लोमस एमिति शास्त्र रे वर्णना कराइछ लोमस मुनि विषय रे कि गोटाए गोटाए ब्रह्मांकर जो जीवन काल रही, ब्रह्मा 100 वर्ष बंचती, 50 वर्ष बयस को गोटे कल्प बोली कहा जाए। एवं गोटे कल्परे से लोमस मुनिकर गोटे रूम उपुड़े। यही भाव में आउ गोटे कल्प है आउ गोटे लोम उपुड़े। माने चिंता करंतु तांकर आयुष केते दीर्घायु। गोटे लोम मात्र उपुड़े तांको शरीर भितर। ब्रह्मांकर 50 वर्ष बा गोटे कल्प अतिबाहित होला परे। तो यही भाव में तांकर नाम थिला लोमस। आउ तांकर अनेक गुड़िए गुण थिला, जमिति से थिले दीर्घायु, निरोग, जित क्रोध, जितात्मा, निराहार,
ସରଳ ସ୍ୱଭାବ ଏବଂ ଘୋର ତପସ୍ୟା ଯୁକ୍ତ, ସର୍ବଶାସ୍ତ୍ର ବିଶାରଦ, ଧର୍ମ ତତ୍ତ୍ୱଜ୍ଞ, ତ୍ରିକାଳଜ୍ଞ, ମହାମୁନି, ସେ ଲୋମସ ନାମରେ ପରିଚିତ। ତ ଏଠି ଦେଖନ୍ତୁ ଭଗବାନ କୃଷ୍ଣ କିଭଳି ଭାବରେ ଯୁଧିଷ୍ଠିର ମହାରାଜଙ୍କୁ ସେ ମୁନିଙ୍କର ଗୁଣଗାନ କରୁଛନ୍ତି। ତ ଯେଉଁମାନେ ପ୍ରକୃତରେ ମୁନି ତପସ୍ୱୀ ସେମାନଙ୍କ ପାଖରେ ଏଇ ସବୁ ଗୁଣ ରହିବା ଦରକାର। ଆଉ ଯେତେବେଳେ ସେ ମୁନିଙ୍କୁ ଭେଟୁଛନ୍ତି ରାଜକର୍ମଚାରୀମାନେ, ରାଜ୍ୟର ଅଧିବାସୀମାନେ, ସେମାନେ କୃତକୃତ ହୋଇ ସେ ଋଷିଙ୍କର ଚରଣ ବନ୍ଦନା କରୁଛନ୍ତି। ତାପରେ ଋଷିବର ସମସ୍ତ ଆଗନ୍ତୁକ ବ୍ୟକ୍ତିମାନଙ୍କୁ ଜିଜ୍ଞାସା କରୁଛନ୍ତି, ତୁମେମାନେ କ'ଣ ପାଇଁ ମୋର ସେବା କରୁଛ, ତୁମର ଅଭିଳାଷ କ'ଣ? ତାପରେ ଯାଇଥିବା ସମସ୍ତ ପାତ୍ର ମନ୍ତ୍ରୀ ଏବଂ ରାଜ୍ୟବାସୀ ବ୍ରାହ୍ମଣ ପଣ୍ଡିତ ମାନେ ଦୁଃଖ ଜଣାଉଛନ୍ତି କି ହେ ଋଷିବର, ଆପଣ ଆମ ଉପରେ କୃପା କରନ୍ତୁ। ଆମ ରାଜ୍ୟର ରାଜା ଯିଏ ମହିଜିତ, ତାଙ୍କର କୌଣସି ପ୍ରକାର ସନ୍ତାନ ସନ୍ତତି ନାହିଁ ଏବଂ ବୟସ ତାଙ୍କର ବଢ଼ି ବଢ଼ି ଯାଉଛି ବେଳକୁ ବେଳ। ଆପଣ ଦୟାକରି ତାଙ୍କୁ କୃପା କରି ଗୋଟେ ପୁତ୍ର ସନ୍ତାନ ପ୍ରଦାନ କରନ୍ତୁ। ତାଙ୍କର କ'ଣ ପାପ କର୍ମର ଫଳ ରହିଛି ତାକୁ ବିନାଶ କରନ୍ତୁ। ଆପଣ ଚାହିଁଲେ ଆପଣ ତ୍ରିକାଳଜ୍ଞ, ଋଷିମୁନିମାନଙ୍କର ଦର୍ଶନ ହେଲେ ସମସ୍ତ ପ୍ରକାର କାର୍ଯ୍ୟ ସିଦ୍ଧି ହେଇଥାଏ। ତେଣୁ ଆପଣଙ୍କ ଦର୍ଶନ ପାଇ ଆମେ ସମସ୍ତେ ପ୍ରସନ୍ନ ହେଇଛୁ, ଆମକୁ କୃପା କରନ୍ତୁ ଦୟାକରି। ତାପରେ ମୁନିବର ଯେତେବେଳେ ଏ କଥା ଶୁଣିଲେ ଲୋମସ ମୁନି, ସେତେବେଳେ ସେ ଆସିଥିବା ଆଗନ୍ତୁକ ସମସ୍ତ ପ୍ରଜା ଏବଂ ବ୍ରାହ୍ମଣ ପଣ୍ଡିତ ମାନଙ୍କୁ କହିଲେ ମୋ କଥା ଶୁଣ, ପୂର୍ବ ଜନ୍ମରେ ଇଏ ରାଜା କିଛି ପାପ କର୍ମ କରିଥିଲେ। କ'ଣ ପାପ କର୍ମଟି ଥିଲା ସେ କହୁଛନ୍ତି ଥରେ ଜ୍ୟେଷ୍ଠ ମାସ ଶୁକ୍ଳ ପକ୍ଷ ଦଶମୀ ଦିନ ଏଇ ରାଜା ପୂର୍ବରୁ ବଶ୍ୟ ଥିଲେ, ବାଣିଜ୍ୟ କର୍ମ କରୁଥିଲେ ଏବଂ ବାଣିଜ୍ୟ କରିବା ସମୟରେ ଗୋଟିଏ ସ୍ଥାନରୁ ଅନ୍ୟ ସ୍ଥାନକୁ, ଗୋଟିଏ ଗ୍ରାମରୁ ଅନ୍ୟ ସ୍ଥାନକୁ ଯାତ୍ରା କରିବା ସମୟରେ ଏଇ ତିଥିରେ, ଦଶମୀ ତିଥିରେ ସେ ଗୋଟେ ଜଳାଶୟରେ ପାଣି ପିଇବା ପାଇଁ ଯାଉଛନ୍ତି ଏବଂ ସେଠି ଗୋଟେ ବାଛୁରୀ, ଗାଈ, ଗୋମାତା ଆଉ ତାର ବାଛୁରୀ ସହିତ ସେ ପାଣି ପିଉଥିଲେ ପୋଖରୀରେ। ଏବଂ ଏ ବଶ୍ୟ ଜଣକ ଯାଇ ସେମାନଙ୍କୁ କ'ଣ କଲେ, ପାଣି ପିଇବା ଠାରୁ ନିବୃତ୍ତ କଲେ ଏବଂ ନିଜେ ଜଳପାନ କଲେ। ଏଇ ଅପରାଧ ଯୋଗୁଁ ଆଜି ସେ କ'ଣ ହେଇଛନ୍ତି ନା ନିସନ୍ତାନ ହେଇଛନ୍ତି ଏବଂ କୌଣସି ପ୍ରକାର ପୂର୍ବ ଜନ୍ମର ପୁଣ୍ୟ କର୍ମ ଯୋଗୁଁ ସେ ରାଜପଦ ପାଇଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ପାପ କର୍ମର ଫଳ ମଧ୍ୟ ତାଙ୍କୁ ଭୋଗ କରିବାକୁ ପଡୁଛି। ତେଣୁ ଏଥିରୁ ଜଣାଯାଏ ଯେ ଆମେ ଯଦି ଆମ ଜୀବନରେ କିଛି ଦୁଃଖ ପାଉଛେ, କଷ୍ଟ ପାଉଛେ କିମ୍ବା ଆନନ୍ଦ ପାଉଛେ, ଏହାର କାରଣ ହେଉଛି ପୂର୍ବଜନ୍ମର ପାପ କର୍ମ ଆଉ ପୁଣ୍ୟ କର୍ମର ଫଳ। ତେଣୁ ଆମେ ନିଜ କର୍ମର କର୍ମଫଳ ବୋଲି ଭାବି ତାକୁ ସହନ କରିବା ଦରକାର ଏବଂ ଭଗବାନଙ୍କ ପାଖରେ ପ୍ରାର୍ଥନା କରିବା ଦରକାର ଏବଂ ସେ ପାପ କର୍ମର ପ୍ରତିକ୍ରିୟାରୁ ଉଦ୍ଧାର ପାଇବା ପାଇଁ ପ୍ରଚେଷ୍ଟା କରିବା ଦରକାର। ତ ଏଭଳି ଭାବରେ ମୁନିବର କହୁଛନ୍ତି କି ଯେତେବେଳେ ବାଛୁରୀ ଗାଈ ସହିତ ସେ ସ୍ଥାନରୁ ଚାଲିଗଲେ, ୟାଙ୍କୁ ଦୋଷ ଲାଗିଲା ଆଉ ସେ ଦୋଷ କାରଣ ବଶତଃ ଇଏ କୌଣସି ପ୍ରକାର ପୁତ୍ର ସନ୍ତାନ ପ୍ରାପ୍ତ ହେଇପାରୁନାହାନ୍ତି। ତାପରେ କହୁଛନ୍ତି ଭଗବାନ କୃଷ୍ଣ ପୁଣି ଯୁଧିଷ୍ଠିର ମହାରାଜ କହୁଛନ୍ତି, ସେଇ ମୁନିବର ବାକ୍ୟ ଶ୍ରବଣରେ ପରମ ପରିତୋଷ ହୋଇ ତାଙ୍କୁ ଭକ୍ତି ସହିତ ସମସ୍ତେ ପ୍ରଣାମ କଲେ ଏବଂ ଜିଜ୍ଞାସା କଲେ ହେ ମୁନିବର, ଏ ପାପରୁ ଉଦ୍ଧାର ପାଇବା ପାଇଁ ଉପାୟ କ'ଣ ଅଛି ଦୟାକରି ଆପଣ ଆମକୁ କୁହନ୍ତୁ। ତ ଏହା ଶ୍ରବଣ କରିବା ପରେ ଲୋମସ ମୁନି କହିଲେ, ଶ୍ରାବଣ ମାସର କୃଷ୍ଣ ପକ୍ଷରେ ଅଭୀଷ୍ଟ ଫଳଦାୟିନୀ ପବିତ୍ର ରୂପିଣୀ ଏକାଦଶୀ ରହିଅଛି। এই যে ବର୍ତ୍ତମାନ ପବିତ୍ର ଶ୍ରାବଣ ମାସ ଚାଲିଛି, এই ଶ୍ରାବଣ ମାସର ଯେଉଁ ଶୁକ୍ଳ ପକ୍ଷ, ଯେଉଁ ପବିତ୍ର ଶୁକ୍ଳ ପକ୍ଷରେ ଏଇ ଯେଉଁ ଏକାଦଶୀ ବର୍ତ୍ତମାନ ଆସୁଛନ୍ତି, ଆସନ୍ତା କାଲି ଏକାଦଶୀ, এই ଏକାଦଶୀ ଏହାକୁ ପବିତ୍ର ରୂପିଣୀ ଏକାଦଶୀ ବୋଲି କୁହାଯାଏ ଏବଂ ତା ସହିତ ତାକୁ ପୁତ୍ରଦା ଏକାଦଶୀ ବୋଲି ମଧ୍ୟ କୁହାଯାଏ, ପୁତ୍ର ପ୍ରାପ୍ତି। ତ ଲୋମସ ମୁନି କହିଲେ এই ପବିତ୍ର ଏକାଦଶୀକୁ ବଡ଼ ନିଷ୍ଠାର ସହିତ, ଦୃଢ଼ତାର ସହିତ ଆପଣମାନେ ସମସ୍ତେ ପାଳନ କରନ୍ତୁ। ରାଜ୍ୟବାସୀ, ପାତ୍ରମନ୍ତ୍ରୀ, ବ୍ରାହ୍ମଣ ପଣ୍ଡିତ ମାନେ ସମସ୍ତେ ଏକାଦଶୀକୁ ଗମ୍ଭୀରତା ପୂର୍ବକ ପାଳନ କରନ୍ତୁ ଏବଂ ଏ ପୁଣ୍ୟ ଫଳକୁ ମହାରାଜଙ୍କୁ ସମର୍ପଣ କରନ୍ତୁ, ଯାହାଫଳରେ ମହାରାଜଙ୍କର ପାପ ନଷ୍ଟ ହେବ ଏବଂ ସେ ନିଶ୍ଚିତରେ ପୁତ୍ର ପ୍ରାପ୍ତି ହେବେ। ଏବଂ ଏ କଥାକୁ ଶ୍ରବଣ କରି ସମସ୍ତ ରାଜ୍ୟବାସୀ ମାନେ, ପାତ୍ରମନ୍ତ୍ରୀ, ବ୍ରାହ୍ମଣ ପଣ୍ଡିତ ମାନେ ସ୍ୱଗୃହକୁ ପ୍ରତ୍ୟାବର୍ତ୍ତନ କଲେ ଏବଂ ବଡ଼ ନିଷ୍ଠାର ସହିତ ଏ ପବିତ୍ର ଏକାଦଶୀ ବ୍ରତକୁ ପାଳନ କଲେ ଏବଂ ରାଜାଙ୍କୁ ସମସ୍ତ ପୁଣ୍ୟ ଫଳ ପ୍ରଦାନ କଲେ ଏବଂ ତାପରେ ରାଜାଙ୍କର ସୁନ୍ଦର ପୁତ୍ର ସନ୍ତାନ ଜନ୍ମ ହେଲା। ବଳିଷ୍ଠ ସର୍ବାଙ୍ଗ ସୁନ୍ଦର ପୁତ୍ର ସନ୍ତାନଟି ସୃଷ୍ଟି ହେଲା। ଶ୍ରାବଣ ମାସର ଶୁକ୍ଳ ଦ୍ୱାଦଶୀ ତିଥିରେ ସୂର୍ଯ୍ୟ କର୍କଟସ୍ଥ ହେଲେ ବାସୁଦେବ କୃଷ୍ଣ ମୂର୍ତ୍ତିରେ ଯଜ୍ଞ ଅପିବିତ ଦାନ ପବିତ୍ର ରୂପିଣୀ ନାମରେ କଥିତ ହୋଇଅଛି। ତ ଏଭଳି ଭାବରେ ଏଇ ଯେଉଁ ଶ୍ରାବଣ ମାସରେ ଯେତେବେଳେ
शुक्ल द्वादशी एकादशी द्वादशी तिथि सूर्य कौन करती ना कर्कट कर्कटस्थ हुंती जितेबाला तो सेतेबाला कौन हुए ना भगवान विष्णु को उपवीत यज्ञ उपवीत प्रदान करा जाए यज्ञ उपवीत प्रदान कर आराधना करा जाए। तो ये भाव में विभिन्न प्रकार विधि विधान रही एकादशी व्रत भगवान नाम जप करवा भक्ति करवा तांकर गुणगान करवा गुण श्रवण करवा। तो ये भाव में जदि आम एकादशी व्रत को गंभीरता पूर्वक पालन करूँ ताहले आमर जो अभीष्ट थाए जो आवश्यक थाए भगवान ताहा जोगई दियंती। गीतारे जमिति भगवान कहउछन्ति सतत चिंतयते माम जे जना परिउपासते तेसा नित्यभियुक्तानां योगाक्षमं वहाम्यहम्। जे मोर सतत चिंता करूअछि मोर भजन करूअछि तार जहाँ दरकार मु ताकु चाहा जोगई दिए एवं जहाँ ता पाखरे थाए ताहा मु सुरक्षा प्रदान करे। अकाम सर्व काम मुख्य काम उदारधि तीव्रेण भक्ति योगेन जजन्ति पुरुष श्रेय। जेते प्रकार कामना थाउ कौन से प्रकार कामना न थाउ कि भगवान को पाइबार इच्छा थाउ कि मुक्ति कामना थाउ सब प्रकार कामना पूर्ण हो जाए जदि भगवान को भक्ति योग माध्यम सेवा करा जाए। तेणु निष्ठार सहित जदि आम भगवान को भजन करवा भक्ति करवा ताहले भगवान आम समस्त प्रकार कामना को पूर्ण करेंगे एवं आमको निश्चित भाव कृपा करेंगे। बहुत बहुत धन्यवाद। हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। तेणु निष्ठार सहित दृढ़तार सहित आपण मैंने समस्ते ये पवित्र एकादशी व्रत को पालन करंतु एवं आपण मानकर अभीष्ट समस्त प्रकार अभीष्ट को पूर्ण करंतु। गौर प्रेमानंदे हरि हरि बोल।